उ'नें जिसलै पता लग्गा कि परले पासै जेह्ड़ा हिंदुस्तान हा, अस आजाद हे, ओह् जेह्ड़े परले पासै हिंदुस्तान हा, उ'नेंगी लोक, गोरे लोक जेह्ड़े डंगरें आह्ला व्यवहार करदे न। महाराज ने आखेआ, "एह् शेर न इत्थै, इ'नेंगी कोई इ'यां करी सकदा ऐ, इ'यां निं करी सकदा।" जय सीताराम, सत श्री अकाल, मबारखां तुसें सारें गी, हिंदू, मुसलमान, सिख ते ईसाई, बौद्ध ते जैन, सारें गी। अज्ज 200 साल ध्याड़ा आई गेआ ऐ, जेह्दे च महाराजा श्री गुलाब सिंह जम्वाल होरें डुग्गर प्रदेश दी नींह् रक्खी, राजा बने। ते एह् हा 16 जून 1822 बिच राजा बने ते 16 मार्च 1846 बिच महाराज दी उपाधि मिली उ'नेंगी। उ'नें जिसलै पता लग्गा कि परले पासै जेह्ड़ा हिंदुस्तान हा, अस आजाद हे, ओह् जेह्ड़े परले पासै हिंदुस्तान हा, उ'नेंगी लोक, गोरे लोक जेह्ड़े डंगरें आह्ला व्यवहार करदे न। महाराज ने आखेआ, "एह् शेर न इत्थै, इ'नेंगी कोई इ'यां करी सकदा ऐ, इ'यां निं करी सकदा, एह् मेरे शेरें गी कोई हत्थ निं लाई सकदा।" ते महाराज ने 1846 बिच अम्बरसर संधि कीती, ओह्दे बिच 75,000 नानकशाही रपेऽ देइयै ते सानूं डोगरें गी डोगरें दा मान दित्ता, इक आजाद मुल्ख दा, आजाद परिंदे आंगर रौह्ने दा उ'नें अधिकार दित्ता। अस उं'दा स्हान निं भुल्ली सकदे। ते आओ सारे रलियै उं'दा ध्याड़ा मनाचै। जय सीताराम, सत श्री अकाल, हसदे रवो ते बसदे रवो डोगरेओ।